सद्गुरु मामात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानातिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। स्थावरं जङ्गमं व्याप्तं यत्किञ्चित् चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चिन्मयं व्यापितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरम् आस्वित्वं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। चैतन्यं शाश्वतं शान्तं व्योमातीतं निरञ्जनं नादुबिन्दुकलातीतं तस्मै श्री गुरवे नमः। गुकारं च गुणातीतो रूपातीतो ऋकारः गुणारूपविहीनत्वं तस्मै श्री गुरवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुर्पदं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मुक्तिमूलं गुरुर्कृपा। गुरूणामक्षये नित्यं गुरुर्पादाभिवन्दितं गुरूणामग्रजं श्रेष्ठं तस्मै श्री गुरवे नमः। कायं काशीकुरुक्षेत्रं जिह्वविचारणोदकं गुरुर्विश्वेश्वरा साक्षात् तस्मै श्री गुरवे नमः। न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं न गुरोरधिकं शिवशासनतः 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 शिवशासनतः।